संगवारी हो, छत्तीसगढ़ी लोकगीत, लोक संगीत देखे अउ सुने बर हमर चैनल लक्की स्टूडियो सलोनी ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो, शेयर करो। धन्यवाद। आई, कहाँ मर गेस वो? हमर घर के पति। का बताओं, कोन जनी बहिनी, मोर भाग ह फूटे रहिस तइसन मंदवाहक संगत पड़े हों मेहा। कहाँ गेस वो? एको कनी घर में एखर पाँव ह नी टिके। कहाँ गेस जी? आई, हमर घर के मनखे। का बताओं रे, कहाँ झपा गेस वो? भौजी, कोन ला चिल्लात हस वो? जम्मो बूता ल ते कर डलबे। आय? हाँ। जम्मो बूता ल कर डलबे, त तोर देरानी आही तेला का करही वो? मैं का जानहूँ रोगहा? या। त बने त कहात हों रे, मया म कहात रे, मया में। भौजी त नी बोल सकों। त रोगहा बोलबे वो। वाह। त दिन भर घूमत रथस, अउ यहाँ का फैशन हे तोर रे? ये हा एक ठन पिक्चर में ना, हाँ। ये संजय दत्त हा अइसे पहिने रहिस नी। हाँ, का पहिरे रहिस हे? अइसने वाले वो, करिया वाले। त नीचे के पैजामा कहाँ हे तोर रे? अंदर के भीतरी में। वाह। हाँ रे, अउ ये का फैशन हे तोर बाल के? ये हा? हाँ? नया नया फैशन निकले हे ना अभी। का नया नया फैशन निकले रे? मैगी नूडल्स असन दिखत हे। त मैगी के जमाना हे त मैगी नूडल्स नी चलही वो। चुप रे, अउ करहा टूरी टांकी मन असन बेनी ल गांठ डरे हस। वाह। तोर भैया कहाँ हे? मोला का मालूम? त तोला नी मालूम त कोला मालूम रही? भात खाए बर हस का हमर घर में? मैं अभी खोज के लावत में। जा खोज के लाबे जा। खात हे फोकट के अउ। कई बार बोले हूँ साले, फटर फटर मत करे कर। वाह, देख ले ला। पिए खाए आदमी के दिमाग ला खराब मत करे हो। अउ बजाए बर बजाथो, हाँ। त फटर फटर कार बजाथो। हाँ, त कइसे बजाही? अउ बजाए बर बजाथो, त हमरे घर के आघू म कार बजाथो। हाँ। एक तो साले चौथे नंबर के डौकी हरे। वाह, देख ले। कइसे सेटिंग करथों तेला मैं जानूं। हाँ। रात दिन दारू ल पीबे त कते डौकी टिकही तोर करा, मंदवाहा कतर के। जानू। वाह। जानू। हाँ, जानू। जान मेरी जाने मन। वाह। बचपन में का, बचपन में कुछ नहीं हुआ। वाह। बूढ़ हुआ के प्यार भूल नहीं, भुला जाबे तेला का करूं। हाँ। वो दिन तो सरपंच घर डहर जात रहे। तो शरम नहीं लगे कथों मैं सरपंच घर डहर जात रहत। त तोला जरूरत का हे सरपंच घर जाए के? आई त कहीं काम बूता रही त नहीं जाबे या बहिनी पूछे पाछे ले सरपंच घर में। त हम जाबो, डौका जात हे। वाह, डौका जात हस ते हा। होशियार चंद। ए। काय? जा तो प्याज ला। प्याज? प्याज ला। मेरे मंदहा भाइयों, सबको निवेदन है, 5 तारीख को मेरे तरफ से पौवा फ्री, पूरा खाली वाले। वाह। मैं इतना पागल नहीं हूँ, समझे? हाँ, देख ले, मंदवाहा ल चश्मा जमात हे। कइसे कांच हे एक ढान के, एक ढान के कहाँ झपा गे हो? कइसे मोर टूट गे हे वो? वाह। एक ठन हरे। कहबे। वाह, तोरे कर दिमाग हे। मोर सुरता आ जात। दे। ए ले धर। का होगे? फेर पिए खाए आदमी दिमाग टेंशन। त बने दे हो ना प्याज ला। मैं तोला प्याज मंगाए रहेंव, गोंदली। अच्छा! मार, तोला कते खोजों मैं? बेंदरा के जगह म तोला खोजत मैं। एक तो गांव वाले मन बेंदरा रखवा दे मोला। आय, कल 26 जनवरी हे। आय, मैं तुम्हाला बतात, मैं बता दूं। ए, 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 आजाद, चुपचाप खड़े रह। वो तोला बने असन गोंदली ला के दे हों, काबर फेंक दे हस? ओ गोंदली। त वो गोंदली त आय वो। मैं प्याज मंगाए रहेंव, गोंदली। हई? त प्याज अउ गोंदली अलग-अलग होथे? What is this गोंदली? वाह। ले बता तो काय अलग-अलग होथे? गोंदली इतना बड़ा होता है। हाँ। और प्याज तेरे जैसे। वाह, अउ गोंदली हा? एटुरा जैसे। हाँ। अउ तोर असन ला का कथे? मैं भाजी हरों। हाँ, भाजी हे ते कांदा हरस। ए बता। हाँ, बोल। मैं कैसे दिखत हों? ते हा? ओ, ते तो एकदम का बताओं तोला। मोला बइहा बना के। अरे बाप रे। ते छोड़ देबे का? छोड़ देबे या छोड़ देबे, का करत हे मंदवाहा? पिए खाए आदमी हो, कैसे गाही रे? कैसे गाही? कैसे अलकरहा देखथस ते हो? ए! मोला डराए कर। आहा, तोला डर्राहूं। डर्राए से डउका जात के इमेज बाढ़थे। ओहो, बड़ा इमेज बढ़ाथस। तुम मन नहीं जानो। हाँ। हमर भाई मन जब भी पी खाथे, हाँ। घर में शांति रूपी। हाँ। अगर वो भाजी कहाथे, भाजी रांध के दो। हाँ। करमत्ता भाजी भी चलही। वाह। टेंशन में रही त कुकुरमुत्ता भाजी ल भी खाही। शरम नहीं लगे रा। पिए खाए आदमी कुछ भी कर सकथे। मैं अभी अपन बाई ल मार सकत हूँ। ले तो मार तो भला। बैठ रे। नहीं बैठों। बैठ। का तमाशा यार? अबे, का तमाशा तोर? अभी तो बैठ। साले टच नहीं करे हों त ये हाल हे। अब कोनो टच कर दूं साले। ठीक हे, मोला पैसा दे। कहाँ के पैसा ल दों? ये साले ब्लैक के माल मजा नहीं आत। वाह। जल्दी रे। नहीं हे कथों। काली के जुगाड़ बनाए लगही। तो जुगाड़ेच में भिड़े रहा। का तमाशा यार तोर यार भाई? तोला कई बार केहेंव बे, मैं ढेंकी ढोका के बीच में मत आए कर। अइसने, अइसने बोलथस ते। साले दिन मान आथस ते आथस, रात के घलो आ जाथस बे। त दाई ददा नहीं हे त नहीं हो तुमन दाई ददा। त कतेक दिन ले मोर संग सुतबे रे? त अलग से नहीं सुतों मैं। कुछ तो समझे कर बे, बाढ़ गे हस रे। का बाढ़े हो? चल बे ऊपर। जा ना रे। जावा दो। जा ना भाई। I love you रे। एक तो बेंदरा रखवा रखे गांव वाले मन ह, कल 26 जनवरी हे, ओ ये सब सेर चाउर मन ल दिही करके मैं अउ चीज। भारत माता की। चल जल्दी भाग बेंदरा कूदा। पैसा दे। नहीं हे। नहीं हे? नहीं हे। धान ला बेच के का करेस? का करे हों? तोला बताना जरूरी? Oh my God. एखर तो इंग्लिश में मर जाही। वाह, वाह भाई। वाह। ऐसा होना चाहिए डौकी को। हाँ। क्यों बताएगी? हाँ। और इधर से कोई पड़ जाएगी। हाँ, इधर से कोई पड़ जाएगी। तो मइके जाएगी। हाँ, मइके जाएगी। छोड़ दूँ नहीं तोला। 15 साल हो गए, एक ठन चियां ल नहीं फोरे हे। त हम का करबो दाई, हमला भगवान नहीं चिन्हिस त। भगवान नहीं चिन्हिस तो डॉक्टर तो चिन्हत रिहिस का? हाँ, डॉक्टर ह चिन्हत रिहिस का थे? वो सोमनी वाले मुरली मनोहर मर घलो गे। वाह। फेर ओकर दवाई काट नहीं करिस। चल, मैं तारा ल तोड़ के लेगहूँ। ले तोड़ तो भला जा। त तोर ददा घर के पैसा हे रे। वाह, ददा घर के पैसा नहीं कहा, वो डौका घर के थे। रहना ढंग से, नहीं पांचवा ला लूँ। वाह। देख ले, पाँव रही पनही कंकाल नहीं। हाँ, तोरे अंकाल नहीं परे हे दुनिया ल बहिर। त तहूँ बना लेबे। वाह, मैं हम इसे थोड़ी कहा। तभे कहाथों साले हमर घर के आगू में भका भक कार बजात बाजा के। त का बाजा वाले मन का लाइन मारे ला थी? त वो का हे? बेंजो वाले नहीं देखे हो? बेंजो वाले, अउ वो डफड़ा वाले घलो, वो सिंग वाले घलो। अरे सोच तो बजाओ यार। परघौनी का होवत भैया, ओला देखत। हिसाब से रह, मैं तारा ल टोर के लेगहूँ। मत लेग तैं तारा ल टोर के, बतात मैं, इसने में रोवासी लग जाथे मोला। रो, अभी का रोवत रे? अभी जीवन भर रोबे। अउ वॉशिंग पाउडर में मोर कपड़ा ल धोबे। एकरे सेती कथों मैं, हे भगवान, मोरे करम फाट गे, उठा ले, उठा ले मोला। तैं कइसे करके, कइसे कर डारे जोड़ी। हम तोरे संगवारी कबीरा हो, हम तोरे संगवारी, हम तोरे संगवारी कबीरा हो, हम तोरे संगवारी, हम तोरे संगवारी, हम तोरे संगवारी कबीरा हो, हम तोरे संगवारी, हम तोरे संगवारी। राम रमौआ, शाम को पौआ, राम रमौआ, शाम को पौआ, पीवे सब गाँव के नौआ। अये पिए सब गाँव के नौआ, कबीरा हो, हम तोरे संगवा। हे भगवान, मैं कइसे करंव भगवान? मार्ग में दुखियारी नारी, घर में दुखियारी नारी, चमक गया भाग हमारी। हे शीतला माई, जे घर में नारी रोथे, उहाँ तो हमर बहुत कुछ होथे। रुपया, पैसा, धन दोगानी, 2 महीना के जुगाड़ हो जाएगा। इस महिला को मैं ठगूंगा, इसको ताबीज दिखाऊंगा भालू का रुआं, ना इसको पीना पड़ेगा दारू, ना पकड़ना पड़ेगा जुआ। ये बेटी, कइसे रोथस बेटी? का बताओं बाबा, मोर तो करम फाट गे हे। का फाट गे हे? भाग, भाग। आज के बाद जतको फाटे होही ना, तेह जुड़ जाही बेटी। अइसे का? हाँ, ये करिया बाबा हे। करिया बाबा हे? हाँ, अंतर्यामी मोला करिया बाबा कथे बेटी। अंतर्यामी हे? हाँ, आज के बाद मैं तोला रोवन नी देंव। हाँ। सुन, तोर आदमी के नाम हे जगन, हाँ। तोर जकजकहा देवर के नाम हे मगन। हाँ। सही बात हे? हाँ। गोत हरे तुंहर गोइहा, हाँ। ससुर के नाम हे असोड़िया। हाँ। सही बात हे? हाँ। 15 साल आय होगे तोला, हाँ। अभी तक न बाल आहे न बच्चा, हाँ। ताबीज पकड़ पकड़ के खात हस तैं गच्चा। हाँ। सही हे? हाँ। आज के बाद बेटी, हाँ। मैं तोला कोई बाबा के गोड़ हाथ ला नी पकड़न देंव बेटी। मैं तोर पाँव पड़ लेहूँ दादा। वो पड़ ले बेटी, पड़ ले, आज के बाद पूरा तर जबे बेटी तैं। हाँ। ये बेटी। हाँ बाबा। ये बता, आज के बाद तोर आँख से आंसू नी आन देंव मैं बेटी। तो बने, बने बाबा। पर एक बात हे। हाँ। तहूँ ला हाँ। 5 तोला चांदी, हाँ। सवा पैली धान, हाँ। और जो भी जादा नहीं 1100 रुपया तोला दान दे लगही। दे देबो बाबा, दे देबो। तो मोर वादा हे बेटी, हाँ। ये 25 मिनट के अंतर्गत हाँ। ये तोर घर से हाँ। जो वो पीपर पेड़ के बीच में एक ठन पर्दा गिरे रहिसे कभी के राहत ले, हाँ, गिरे रहिस, गिरे रहिस। पंच सरपंच ल सकेले रहे। हाँ। एमन कुछु करिस? नहीं करिन। नहीं करिस ना? वो पर्दा कारण से गिरे रहिस बेटी। हाँ? कारण से गिरे रहिस। कोन हरे ये हा, पहिली बता मोला। करिया बाबा ए, अंतर्यामी ए। करिया बबा हे? ओ। बिना जाने सब बता दे। अरे। काय? ते रखथस गांव भर के बेंदरा के रखवारी। हाँ। अउ गली गली घूमथस बन के भिखारी। आय? आय? सही बात हे। सही बात हे। पीते हो गांजा। हाँ। अउ बेंदरा का भांजा। वाह। सही बात हे। सही बात हे। नहाए खोरे बर जाथे माई लोगन टूरी टानकी, तेला करिया चश्मा पहिन के आंखी मारथस, सही बात हे। सही बात हे बबा, सही बात हे। 4 साल हो गए तोला कोई एको झन टूरी टानकी हा कुकुर नहीं पूछत हे, सही बात हे। सही बात हे करिया बबा। बेटा, हाँ? बिना धराए ते मोर ला धरे हस। हाँ। पाँव ला बे। हाँ, गोड़ लगा। अउ ते अइसे भक्त अस, हाँ? जो बिना धराए पहिली ल धर लेस। हाँ, सही, सिरतोन कहात हस करिया बबा। मैं दूंगा तुझे भालू का रूआं। हाँ। ना तुम दारू पियोगे, ना खेलोगे सट्टा जुआं। वाह। पर बेटा, हाँ? तोर मनोकामना ल मैं 25 मिनट में पूरा कर दूं। 25 मिनट में? हाँ। मोर इच्छा लड्डू से हे करिया बबा। मन में पहला लड्डू फूटा बेटा। एकदम छरिया गया है। तोर लिए इतना 16 साल के ठाए वाले कन्या लाहूं बेटा। मन में दूसरा लड्डू फूटा। एकदम डबल फूटा। बेटा इतना छक छक ले गोरी नारी रही। हाँ? कि कटइया आदमी घलो पटरी ल कूद के आ जाही। सामने में बबा। पक्का? आओ। अच्छा ये बता बेटा। हाँ? वाकई में तोला एकदम ओरिजिनल 16 साल के कन्या चाहिए रे? एकदम बिल्कुल बबा, करिया पक्का? बबा। आओ। पर ये बता, मैं जो वरदान दूहूं, ओला स्वीकार करबे? बिल्कुल स्वीकार करहूं। पक्का? पक्का। हाथ जोड़ ले बेटा। प्रणाम हे बबा। इंदु बलि राजा दानी दायिनी इंदुमती इंद्रा। हे चेथी के रुआं ना खानो जुआं, इनके लिए टूरी प्रकट 35 मिनट में कीजिए। अभी 25 मिनट बोले रहे यार, 35 मिनट हो गए फिर। 12.5 मिनट मंत्र के लूहूं ना बे। अच्छा, ऐसा बोल ना बबा। पर बेटा, एक चीज खासियत हे यार। हाँ, बोल। तोला जो बाई मिलही ना, हाँ। वो कोंदी मिलही। एकदम निराश कर दे यार। अबे! मन में अभी तोर चौथा लड्डू फूट जाही। बता ना का। बात ला सुनबे त। बोलबे तब। अभी खवाहूं तोर नड्डा। हाँ। भर जाही तोर पूरा गड्ढा। हाँ। ससुराल बन जाही मस्त बढ़िया तोर अड्डा। त? अच्छा ये बता, तोर भैया अउ भौजी मन हा 15 साल हो गे शादी होय, होय के नहीं होय? हो गे, हो गे। आय? हो गे। कतका सुखी हे बे एमन? नहीं हे, किटिर काटर। किटिर काटर कांव किटिर होत नहीं। होवत हे। अब ये बता, नो झंझट, नो सटासट, जेलेट प्लस वाले बाई आ जही, तोला का परेशानी हे बे? सिरतोन कहात हस करिया बबा ते। हैं? हाँ। ये बता। हाँ। तोर बाई रही कोंदी। हाँ। हैं? हाँ। खूबसूरती के मामले में तो मैं ऐश्वर्या ल फेल कर दूहूं बे। मैं भी कोई कम नहीं हूँ सलमान खान से। पक्का, पक्का। ठीक हे? हाँ। अब कोंदी के फायदा सुन। हाँ, बता, बता करिया बबा। कोंदी के फायदा ये हे, ते हा गांव म लगे हस रखवारी। हाँ। हैं? हाँ। अउ कुल मिला के बन गे हस ते पूरा भिखारी। हाँ, भिखारी बन गे हूँ। इंटरनेशनल कोरिया में कोतवाली थाना में तोर नाम दर्ज हे बेटा। जानथस? जानथस ते नहीं जानस? ए, पूरा अंतर्यामी हस बबा। बाबा। करिया बाबा। यस बेटा, यस। अब सुन बेटा। हाँ। तोर भैया भौजी मन कटर किटिर करथे। हाँ। तोर बाई रही कोंदी। हाँ। सब ल समान नजर से देखही बेटा। सिरतोन कहात हस बबा। गांव के पंच, सरपंच, पंच पटेल कोनो भी कुछ भी बोलही, प्यार से बोलही, आ। ते साग लाबे तभो, चाउर लाबे तभो। अरे यार, मोर बात ला सुन। गारी देबे तभो। मोर बात ला सुन यार। अरे ददा, गारी देबे तभो। हाँ? भड़कबे तभो। कब नी लाय चावल दाल ला, कोन होथे ते मरइया ते में, तिही छमट उकस का, अइसे तोल कही का? नहीं कहा, फिर भी प्यार से तोल का कही? आ। लेकिन सरपंच पर मन बोली तब बोला, आ। तब वो कुछ आ के सिवा कुछ समझही का? सिर्फ आ। वो तो तोला 12 महीना एनी टाइम कही, आ। सिरतोन कहाथस करिया बबा, एक बार अउ तोर गोड़ ला उठा दे। आशीर्वाद ठीक हे। भागमानी ला कोंदी बाई मिलथे बे। हाँ। के मिनट होगे? अभी मात्र 28 मिनट में हो जही तो। अइसे ना? हाँ। तपस्वी बाबा बे, जब माता पार्वती अपन मइल से नानचुक अउ मुसवा टाइप के गणेश ला प्रकट कर सकथे, त तोर लिए कैटरीना कैफ ला नी कर सकहूं बे? नहीं ओ, तोर चुंदी अउ मुड़ी बतात बबा। त अंतर्यामी हूं मैं। सिरतोन कहाथस बबा, मोर बाई ठीक रही, हमेशा बोलही, आ, सीधा आ। खुदे जकजकहा बेवकूफ हे, तेला मैं का करंव जी? दुनिया सोल्ड is the gold कथे। ये तो साले कोंदी में होगे बोल्ड। ते निपट बे साले, हमला का करना हे? ये बेटा। हाँ? तोर भाई कहाँ हे रे? एती ओती किंजरत होही पी के। असली शनि ओकरे ऊपर हे। बुला के ला बे। खींच के लात में। आओ। ए बेटी। काय बबा? चल तो मस्त मोर संग चौक पुर बकायदा। हाँ, हाँ। अउ मैं सब सामान धरे हंव, तोला कहीं जाए के जरूरत नहीं हे, है ना? तोर आज किस्मत जाग गे बेटी। ये दे तोर देवर के बनाए हंव, तइसे तोरो बना दूं, पर तोर गहना जेवर ला संभाल के रखबे। हाँ, बिल्कुल। हम तो लूटेच खसोटे बर आहन जी। हमर जाए के बाद तुम चूम चाट के चले जाओ, हमला का करना हे। जय हो बाबा। जब तक बेवकूफ जिंदा हे, चालाक आदमी भूखा मर सकथे। कहाँ गरीबिन मनखे, सबो सामान ला धरे रबे बेटी। हाँ तेकर बाबा। सेती सब सामान के ही सामान के 1100 रुपया लगथे। हाँ, ले दे दूँ बाबा, दे अउ दूँ। तोर पति ह एक नंबर के मंदहा हे। हाँ बाबा। ओला नड्डम मिला के दे बेटी। आय? नड्डम मिला के दे। सही कहाथस बाबा। अउ ओकर शरीर के जितना भी गड्ढा हे, हाँ। जतना चटिया मटिया मरी मसान, हाँ। शनि गिरहा खुसरे हे, हाँ। तेला मैं नड्डा के माध्यम से ओकर बॉडी के अड्डा से निकालहूं बेटी। हाँ बाबा, हाँ, बने निकाल दे। गिरौदपुरी के ये भभूत हे। हाँ। ते देख लेबे बेटी। हाँ बाबा। ओ किकिया के अभी। बाबा। आय। अभी तक नहीं आय, पहुंच के आगो मैं। कोन हा? मोर भाई हा। अरे ला ना दादा, जल्दी ला ना गा, जल्दी ला बेटा, जल्दी ला। ए दे, आगे। हाँ, हाँ, जल्दी ला। जानू। वाह। ए जानू। काय? ये झप्पू कोन हे? करिया बाबा ए। हाँ, पंजा दे बेटा, पंजा दे। पंजा दे बेटा। अरे, डरा यार। बैठ कर। बैठ। बैठ। बैठ यार। कोन हे? करिया बाबा हे। करिया बाबा? राहु केतु अउ ये मौसी बड़ी भाई बहिनी हे का गा? बाबा ल कुकुर कथे। बाबा जी। आय? कहाँ है आपके यहाँ? ए! पाय ला, पाय ला, गोड़ ला, गोड़ ला, गोड़ ला। साले मैं दुनिया के गायब करथों, मोरे गायब होगे का, कि मैं देखत रहूं बस। अइसे बस आथे बे। मोजा पहिने रहिसे। अघोरी हो बे। कहीं टट्टी मट्टी घुस गया। ओए! अघोरी हो, अघोरी। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बेटी। हाँ बाबा। ये मगन, ए जगन, ये अगरबत्ती जला बेटा। का मैं जलाओं? रेलगाड़ी में जला ले जा, अभी पैसेंजर आही तेम जला ले जा, पूरा चिति आग जला ले। हाँ बेटा हो। हाँ। जगन, सोच भाई, विश्राम। अबे ओ कोकड़ामी, ओ कोकड़ामी हे बे, विश्रामी, विश्राम और चकरामी, बैठामी। अरे सुतामी हे बे। गिर जाऊं का? एकदम ऐसा चकरामी का दे। उठामी। विश्रामी, कछोरा भिरामी, अगरबत्ती जलामी। इंदुवली राजा दानी जगत पिता परम पिता ग्राम देवताभ्यो नमः, पारीकला देवताभ्यो नमः, शीतला देवी देवताभ्यो नमः, जिला ग्राम देवताभ्यो नमः, थाना कछेरी के देवताभ्यो नमः, कोतवाली थाना के बड़े देवताभ्यो नमः, कोतवाले देवताभ्यो नमः, सरपंच देवताभ्यो नमः, पटैले देवताभ्यो नमः। भारत देशे राजा प्रधान मोदी क्षेत्रे, छत्तीसगढ़े राजा भूपेश बघेले क्षेत्रे, विधायके रमन सिंह। अरे ग्राम देवता म खोज न बे। अरे का देवता? ये दे नरियल रखे हंव, ये दे गौरी गणेश रखे हंव, तेमे डाल ना ददा, ये गा। ले, अइसे थारी में रख दे, ले, रख। हाँ, अटेंशन। एला मार पीट के उठामी, गुच के लामी। का तमाशा हे जी? ते कइसे झेलथस बेटी? का बतावं बबा? ते झेलबे रे। मोर डौकी हस ते रे। करिया बबा हे ना यार। हमला लड़वाए ला हस बे। अरे करिया बबा हे। करिया रहे, पंडरा रहे साले। अरे भाई, सिद्धि बारात तो बबा हे, ओकर चुंदी मुड़ी ल देख, कई साल से धोवाई मंजाई नहीं हे। हैं? शांत रहा। अच्छा भाई, चिंगिर चांगर। कोई बात नहीं बेटी, बाबा बुरा नहीं माने। ये सब ये दारू के वायरस के हरे। अभी देखबे बेटी, एकर सात पुरखा से उतरही। हाँ, इंदुवली राजा दानी जब माँ चले मासे अस्मिन मासे श्री शुक्ल पक्षे अहम तिथौ 26 जनवरी गणतंत्र दिवसे क्षेत्रीय। इदम मयम फूलम ग्राम देवता गृह देवता गौरी गणेशे क्षेत्रे, गौरी गणेशे क्षेत्रे फूलम। ए जगन फूल, गौरी गणेशे गृह देवता। भाई के नाम जगन, छोटे भाई के नाम मगन, ददा के नाम असोड़िया, गोत्र गोइहा, ग्राम देवताभ्यो ओम समर्पयामि। हम इदम गाम जगन पिता परम पितम सिद्धम भोगम। भोग लगाओ, भोग। पकड़ ना यार, जल्दी पकड़ ना यार। भोग लगा बेटी भगवान ला। हम नड्डा इसके करो अड्डा। जगत पिता परम। एक नंबर यार, ऐसे महाराज नहीं। दू चार ठन लेके अउ रखे हस नहीं। मैं खिला रहा हूँ खोवा, ये पी रहे गोवा। अहम इदम सूर्य पुत्र शनि देवाय राहु केतवाय नमाम्यहम्। खड़े होके नमाम्यहम्। खड़े होके नमाम्यहम्। ए भाई। काय? तहूँ खा, तहूँ खा। मतलब बढ़िया भगवान ला ये चढ़ाय ल किही त तुमन खाय ल भिड़ गे हो। महाराज कहात हे, करिया बाबा। त तुमन ला देखत तहूँ खात हे, कइसे करी? त नमाम्यहम् तहूँ कर। तुमन बोजामी त का मैं सुखामी बे? बैठ। बैठ ना यार। गंगा जलम चोवा चंदन मित्रम मान सुगंधेनी पूजा पुष्पाणि चारमति भोज्यम चैतन्यवेद्यम नैवेद्यम समर्पयाम्यहम्। ए भाई, भाई ललित, इमे गंगा जल हे। हाँ। और मस्त घर के जल में छीत के कोठी डोली खेत खार अठौआ पठौआ में दोनों भाई देवता धामी ल सुमरते हुए गंगा जलम स्नानम समर्पयामि। जाओ बेटा जल्दी। का किथे? का किथे? स्नानम, यानी घर दुआर ला। देवी देवता, देवी देवता। देवी देवता। कुल देवती, कुल देवता जगत पिता परम बाप के नाम असोड़िया, गोत के नाम गोइहा। जगन मगन क्षेत्रे गंगा जलम स्नानम समर्पयामि। चोवा चंदनम मात्रैंगम जगत पिता परम पिता। चोवा चंदनम जगत पिता परम पिता परमेश्वर। ओकर कुरथा ले रे। के बार बोलो हो? कोन हे बेटा लौका? अरे साले बिलवा, मोला 2 बजे स्नान करवा। तोला घर में खींचल बोले, एक अपन नहावत आते हैं। महाराज, आय। अवेला। ए! हकरासी लग गया साले। मैं तो बाबा लबरा लफंगा, ये तो कर देगा जग मुंह डंगा। बैठ दादा, बैठ। बैठामी का ते घुरघुरा मत बेटी। हाँ बाबा। ते घुरघुरा मत अभी। देख। काला चित्थस बे? कैसे तनी आथस रे? अरे अपन मंत्र ल मारत ना चे। काला कोचकथस बे? मोर साव नहीं रेंगा बे का रे? काला डारथस बे? ये कथा ल होन दे त तोला बताहूं भाई। असर बता रहा है। ए मगन! हाँ। उठो बेटा। हाँ। उठो। उठ गया। डार एक झचकामी, चकरामी, पट ले गिरामी। काला? पट ले गिरामी। मैं गिरामी? उठामी दन के, इधर आओ हन के। भभूति को ले जाओ और जैसे जैसे मैं मंत्र बोलूं, हाँ। उस हिसाब से, अपने हिसाब से दोनों हाथ से प्रणाम करते हुए कुल देवी देवता को, ये दारू का वायरस है, इनके पूरे शरीर से निकालना है भभूति। चलो, ले जाओ। बाबा, मैं जाऊं? अरे, ते चल देबे त मैं तो सूखा कंगाल हो जाऊं बे। अभी तोर असली सौनाही रेंगाहूं रे। कैसनो भी करके एखर दारू अरे बेटी, ते देख लेबे, 10 मिनट के अंतर्गत ते जे बोलबे ते करही वो। एकर दारू बंद करा दे। अरे दारू नहीं, एकर पूरा खाना पीना बंद। बोल कबे ते एकर हगना मुतना बंद कर देंव का? चिंता मत कर बेटी। उठ रामी। हे भक्त, बाबा करिया जिस हिसाब से बोलेंगे। हे भक्त। अरे तोला नहीं बोलना है बे। तो कोन ला बोलना है यार? अरे मैं वो भक्त ल बुलात हूँ। तो वैसे बुलाना। हे भक्त, जिस हिसाब से कुछ देर के लिए इस लड़के के लिए सुंदर कोंदी लड़की की कामना रखता है। इसकी मनोकामना को पूर्ण कर देना 12.5 मिनट में। 12.5 मिनट मात्र। बाई आ जही, बाई आ जही। अइसे कही दाई। सुरर मत बेटा, दंदर जबे रे। सुरर मत, सुरर मत। अभी भाई ल देख, भाई ल देख। हाँ, भाई ल देखूं, भाई ल देखूं। चलो, भभूतम दोनों हाथम लेवामियाम। अहम इदम भायम जगत पिता परम पिता परमेश्वर मगने छतामियम। सोटामी। छतामी? छतामी, सोटामी। छतामी। अहम इदम जगत पिता परम पिता जेवनी भुजामियम। जेवनी भुजामियम गा। भुजामी, भुजामी, भुजामी। अहम इदम जगत पिता डेरी भुजामियम। तेल चाघी पाल बजान रे। तेल। डेरी भुजामियम। अहम दोनों हाथम जगत पिता परम जेवनी खखोरामियम। खखोरामियम। अहम इदम जगत पिता डेरी खखोरामियम। ये का बे? डेरी खोखियामियम। डेरी खोखियामियम। महाराज। अहम इदम जगत पितम सेंटरे बोड्डामी पेटामियम। सेंटर बोड्डामी। बोड्डामी। बोड्डी, बोड्डी, बोड्डी। बोड्डामी पेटामियम। पेटामियम। कइसे अगियामी आम? बेटा, महाराज। बेटा, अगियावत हे। जब ही तो अगियाएगा, तभी तो तुम्हारा शरीर बगियाएगा। ले चुपर, हम चुपराएगा। अहम इदम जगत पिता सुतामियम। सुत जा। अहम इदम जगत पिता मड़ियामियम। मड़ियामियम। अहम इदम मम पौरामियम। पौरामियम? हाँ। पौरामियम। उठामी, उठामी। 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 बेटा, पहिली से कइसे लगिस बेटा? लस खा गे हों। ठीक लगत महाराज। ठीक लगत हे? हाँ, अउ चुपरबे? थो, बेटा, पहिली से कइसे लगिस बेटा? तोला बाद में बताहूँ मैं। भौजी ल मत बोलना यार। कहाँ ले सपड़ामिया? पहिली से कइसे लगिस बेटा? ठीक लगिस। थोड़ा से झचकामियम। हुरहा झचकामियम। कपकपामियम। पलटामी सुतामियम। पलट जा, पलट जा, कहात हे, पलट जा। अउ बचामियम। अभी तो पूरा नंगत गचकामियम। पलटामियम। पलटामियम। अहम इदम तम जगत डायरेक्टर सेंटरे भुजामियम खंधामियम। खंधामियम। अहम इदम जगत पिता परम पिताम कनियामियम। अबे ओए! मैं सही लगा रहा हूँ भाई मैं। बने लगान बे। तोर से नहीं जमे त मोला बता। डायरेक्ट जुड़वा टूरा चाहिए कि नहीं चाहिए तोला? चाहिए। हाँ, तो चुपचाप रहा ना। पलटामियम, पलटामियम। अउ ओकरो म चुपरामियम। ओए! त मोरे पापा तुम बनियामियम। अब एकरो म चुपियाम। अबे, ओ कका बनियामियम। पापा तोला बन जाए नहीं बे। त पलटामियम। पलट जा, पलट जा, पलट जा। पलट जा। तोला मैं पलटाहूँ बाद। अभी जितना चुप। के मिनट होगे, के मिनट होगे? 3.5 मिनट बचे बेटा। तोला बाद में। अरे, ओए! अरे, लोग लइका बर हरे त का झट करता। पलटामियम। मोरे बर हरे, तोरो बर हरे। पलटामियम। कनी भोगबे भी नहीं, पापा हस ता, ए पापा बनबे ता। पलटामियम, पलटामियम। ओकर बर नारी बइगा आही बे। मैं पुरुष बइगा हरंव। के मिनट बचे महाराज मन? बोल। एक दरी मंत्र बिगाड़ेस बेटा। मैं कनिहामी केहेंव, कनिहा से ताकत आथे, त ते गुलामी से बदनामी कर देस बे। पूरा मंत्र ल बिगाड़ देस। ए दारी ए करबे त गचका दूं, बता देंव मैं। चलो, पलटा मियाँ। पलटा ना। जे सहिथे तेकर लहिथे बेटा। ए तो मोर बाई सवाल हे। अरे हाँ, हाँ दादा, हाँ, आ। अहम इदम जगत पिता, फिर से लेंगे। सेंटर ए खंधा मियाँ। खंधा मियाँ। अहम इदम सेंटर ए कनिहा मियाँ। सेंटर ए कनिहा मियाँ। कनिहा मियाँ। अरे सेंटर ए, अब भभूति अशुद्ध हो गया, भभूति अशुद्ध हो गया। बैठे रहा ना। बेटी। काय बाबा? ते जो सोना चांदी हे ओला एमे डाल दे, अउ जो 1100 दक्षिणा हे ओला। अशुद्ध हो गए, ये अशुद्ध हो गया। ये लो। तोरम चुप रहो। अरे, ए! बैठ, बैठ दादा, बैठ। ले बाबा, काय काय बैठ, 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 बैठ। बेटी, ए पूरा सुधर गे। ले, काय काय मंत्र? नहीं, नहीं, ए सुधर गे बेटी, तोला अब चिंता करे के बात नहीं हे। शाम होते ही जानू। काय? वो देख, कितना प्यार से जानू इसे कहा। बेटी। शाम होते ही जानू। हाँ। 80 देना। नहीं। अभी 80 कहत बेटी, पर काली जुआर बजरंगपुर नवागांव के तोला त मड़ई लेगही वो। हाँ। शाम को। हाँ। ते चुप्पे चाप रह। अभी ओकर पूरा उतर गे हे, अब चिंता करे बर ना वो दारू पिए न कहीं नहीं करे, मैं संकल्पित करवा दे। हाँ, ले बाबा। चलो रे। हाँ। भाई, तोर लिए 1.5 मिनट बचे हे। हाँ ना बाबा। एकदम सुनता लगा के काम करना। हे करिया बाबा। हे करिया बाबा। हम आज के बाद। हम आज के बाद। लटर पटर नी करन। लटर पटर नी करन। काबर नी करबो? नहीं करन। नहीं करन। अपन काम से काम रखबो। अपन काम से काम रखबो। दुनिया से कोई मतलब नहीं हे। दुनिया से कोई मतलब नहीं हे। दुनिया चूल्हा म जाए। दुनिया चूल्हा म जाए। दुनिया म चूल्हा म जाए। हम काबर चूल्हा म जाबो यार? हमन नहीं जान, भाभी खाना बनाही नहीं, चूल्हा म जाए। आज के बाद बाबा। आज के बाद बाबा। हम हाँ। हम हाँ। मंद मउहा ल नी पियन। काबर नहीं पीबो? तो यही बोला था यार, जान अरे, सगा सोदर आही त लायत लग। अच्छा बे। हे बाबा। हे बाबा। आज के बाद। आज के बाद। हम मंद मउहा नहीं पियन। हम मंद मउहा नहीं पियन। नहीं पियन, नहीं पियन। ना कोनो सगा सोदर आही त। ना कोनो सगा सोदर आही त। ओकरो बर नी लान। ओकरो बर नी लान। भाजी भांटा खवाबो। घर में नहीं लान, बाहर पीबो। मुर्गा ल बाहर में बनवाबो। बाहर में आजकल तो 50 देख बनवाथे। 100 भी देख बनवाथे। बनवाथे। ता? डौकी के हाथ ले जादा मिठाथे। हाँ ता? घर में कबीरा अउ बाहर में फकीरा। बेटी, हाँ बाबा। सोना चांदी जोर डरे। हाँ, जोरत हूँ मैं। जल्दी कर, जल्दी कर, पैसा कौड़ी बकायदा। हे बाबा जी। हे बाबा जी। मुझे। मुझे। ओकर बात, ओकर भाखा हे। अच्छा। मुझे। मुझे। Sold is the gold. Sold is the gold. कोंदी पत्नी। दिलवा दे बाबा। कलह रहे हो बेटा, अभी फाटक में बैठी है वो। अभी जाऊंगा बाबा। अरे तुम्हें जाना नहीं पड़ेगा, वो खुद आएगा बाबा। तो मैं कैसे पहचानूंगा बाबा? ऐसे कहीं मैं बैठे हूँ बे, मैं बैठे हूँ। मैं खवाहूँ कहत हों एमन ला बदामी, एमन तो मुही ल कर दिस खुद पदामी। हाँ? अब जादा देर रहिबे तो लौटही बरसामी, एकर ले कलेचुप भगामी। हाँ? बेटी, यज्ञ आपके सब संपन्न हो गए, हाँ। है ना? हो गए? पैसा कौड़ी वो? हाँ। डाल देस ना? डाल दे। ओके। मसानगंज कति हे बेटी? पाछू डहान हे बाबा। पाछू डहान हे? हाँ। चलो, यज्ञ चंडी यज्ञ के कामना करो। हाँ। करो जी। आंख बंद करो। हाँ। आंख बंद हे। 1 मिनट बाद खोलना है। हाँ। आंख बंद करो। हाँ। तोला पुत्र चाहिए ना? हाँ। तोला पत्नी? हाँ। तोला बेटा? हाँ। 1 मिनट तक अंतर ध्यान लगा के, मैं जब तक नहीं कहूँ तब तक आंख खोलना नहीं है बेटी। हाँ। मैं ये भभूति ला मसानगंज में छोड़ के आत हूँ। ए दे, यहू मन ला डालहू का बाबा, गहना मन ला घला? नहीं, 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 कुछ नहीं, पैसा हो गे, गहना ल बाद में ले लेबो हम लोग। कुचरत ले मार कुछ नहीं खाना हे दादा। बाबा, ये दे, दान में दे दे। ले, दे दे बेटी, ये तो एकदम अति उत्तम हे। तिबल लड़का आही बेटी। हाँ? एक साथ तीन तीन। चलो। अच्छा। हाँ। चलो। हे दिलीप लहरिया देवता। हे दिलीप लहरिया देवता। हे दिलीप लहरिया देवता। हे दिलीप लहरिया देवता। बाबा फहरिया देवता। बाबा फहरिया देवता। बाबा हुए गोल। बाबा हुए गोल। हम बोलेंगे शिव बोल। हम बोलेंगे शिव बोल। 1 मिनट तक शिव बोल, शिव बोल, शिव बोल, शिव बोल। बाबा गोल, बाबा गोल। शिव बोल, शिव बोल। बाबा गोल। बाबा गोल। त बाबा बोल बोलिस वो। त बाबा गोल हो गे रे। त ते का करत रहे? ते आँखी ल बंद कर रे। सब तोरे कारण होइस हे। मन भर मंद ला पीथस तेकर कारण कहाँ कहाँ बाबा ठग के चल दिस हमन ला। मिही लाने रहेंव बाबा ला। मिही लाने रहेंव बाबा ला करत हस। अउ ते उत्ता दूरा चुप रहा मी। आय? ए कनिहा मी। पूरा सोना चांदी सकल के लेगे, पैसा ल घलक लेगे, ठग ठगा गे। अउ ते मोला मत बोल, ते समझे ना। मूड ला खराब मत कर यार। एल बाबा, दान में देता। आई त बने मोर लोग लइका ही कि दान में दे हो, मोला का पता ठग के चल दिही कहिके। अउ बेशरम ला देख ले, नड्डा खात हे ओतरो। अब का इही मेर बैठामी? इही मेर बैठामी कहा? चल उठामी। के आमी। चल उठामी। मैं उठ जाहूँ जा, मोर दिमाग ला खराब कर। ये मला धर के भीतरी। गाना गुठल देवा देस तोर।